तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह के सुबह हमन पहुंच गए हैं आज चारों झन, चारों भाई, डिलू भी आए हे और पापा उड़हन हे ना। तो आज हे दिवाली संगवारी हो, आज जम्मो झन ला दिवाली के हार्दिक शुभकामनाएं। आज सांझ के माहौल आप मन ला जबरदस्त देखे ल मिलही। अभी अपन मन छीता तोड़े ला हन, लेकिन आप मन भी दिवाली के हार्दिक शुभकामनाएं दोगे कि नहीं? हैप्पी दिवाली संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत दिवाली की हार्दिक शुभकामनाएं। अब बाकी की बात ला डिल्लू बोलही। ओला तो सही फुर्सत नहीं है। हैप्पी दिवाली संगवारी हो, मोर डहान ले घलो। तो चलो संगवारी हो, अभी छीता तोड़थन हमन, बहुत सारा तोड़ डरे हन अपन मन ह छीता। और बाकी बात ला पिंटू बोलही संगवारी हो। तो कच्चा पक्का मिंझरा तोड़थन संगवारी हो, काबर दुरुग लेगबो और उही डहान ले फिर सामान वामान लेके दुनियादारी पूजा पाठ के सामान लेके लाबो। और चलो अभी डिलू काबर आज मही बर, तो अभी मही बर आए हे ओहा, काबर आज के दिन मही बिकट रेट हो जाथे, प्लस मही नहीं मिले धरे। हफ्ता भर, महीना, हफ्ता भर 10 दिन पहली बुकिंग करे लगथे मही के, महीना के कहूँ, मही के बुकिंग करे लगथे। तो मही के बुकिंग करे रहिस डिलू भाई ह 15 रुपया के मात्र। तो एक लोटा आप ला दे जाही सुप्रीम बेड 4-5 हजार। आप मन ला अगर छीता जाम लेना रही तो डायरेक्ट ऑनलाइन बुकिंग कर सकते हो रज्जू की वेबसाइट में। डायरेक्ट जाम यहाँ से तोड़ के दिए जाही आप। चलो अभी पहुंच गए अपन मन घर, छीता वीता तोड़ के। आज तीन बोझा निकले हे, देख सकते हो। तो अत्तल पूरा बांटे लगही, बेचे ल कम लेगबो, बड़े बड़े भर ला लेगबो, बाकी छोटे पूरा बांट देबो। चल जाबे का मोर संग? चाय बनाही कि नहीं? हैं? हाँ बोल। हाँ। वो चाय बना तो ससुर का बोला थे? जा बनाना ते ह, ते नाती हस, नाती ल सेवा करना चाहिए ना बाबा। चल, चाय बनावे आते हैं, तोर हाथ से चाय पीबो। वाह दे, चूल्हा जगह टेका दे। चल आगी जला, कैसे जलाथे आगी पता है तोला? संगवारी हो, घर ले आ गए हन अभी काम बुता ला आए के बाद। फिर अभी डिलू मन के खेत आ गए हन और देखो संगवारी हो, पूरा पानी के प्रकोप कैसे हो गए, पूरा धान ह चन चन ले भुंजा गए और थोड़ा थोड़ा बचे तो वही दे, और एकदम भोगा है जे छूटे ते ह। खतरनाक टाइप से देख, एक के पेड़ हरे जो भोगा है कैसे एकदम जूरी बांधे टाइप से हो गए हे। तो चलथन अभी अउ खेत से भी संगवारी हो, पूजा पाठ करे ला हन आज के। लक्ष्मी आए के पूजा करथन कथे संगवारी हो। तो आज है लक्ष्मी पूजा, तो अपन मन ह आज के दिन पूरा जम्मो घर दुआर यानी आड़ी बाड़ी और ये सब खेत खलिहान में पूरा दीप जलाथे। तो दीप जला के पूजा करे जाथे। तो आप मन ला दिखाथन किस प्रकार से हमर डिलू भाई अभी पूजा करही है ना। अभी तो हमन पहुँच गए हन खेत और देख सकथो अभी धान लुआए के लइक भी हो गए संगवारी हो। अब कब ये दिवाली मानही और फिर चालू भी हो जही लुवई के। और ये डहन निकलत अभी बाल मतलब खड़ी खड़ी हो है, अभी पोखाए नहीं है, तो पोखाही तेकर बाद लुआही। तो संगवारी हो देख सकथो डिलू भाई मन के केला यहाँ पे लगे हुए हैं। कहाँ रे? कहाँ है? अरे, तो देख सकथो संगवारी हो, एक तो पेड़ में, ये पेड़ के हिसाब से फरे है ना, तीन ठो बार फरे है, देख सकथो अड़ंग बड़ंग टाइप से। संगवारी हो, यहाँ पे पूजा करही डिलू भाई ह। नारियल ला बिल्कुल छील के ला है, काबर कि यहाँ पे व्यवस्था नहीं है ना, तो फोड़े बस के व्यवस्था जमाए लगी। एमे फोड़बे है नहीं लोहा में कि पथरा में, वो तो बोल्डर है पीछू में। तो देख सकथो संगवारी हो, दिया में बाती बस है, तेल नहीं डाले है संगवारी हो। इतना कंजूसी करत है, लक्ष्मी माता एकरे कारण नाराज हो जाथे, समझत हस? देख फिर उही में पानी निकल जी फिर। जय काली कलकत्ता वाली, तोर बचन न जाए काली, जय काली। धन्यवाद। तो चलो संगवारी हो, पूजा पाठ संपन्न हुआ। अब चलते हैं अपन लोग शॉपिंग करने, मतलब हमन ह पूजा पाठ के सामान ले जाबो संगवारी हो अभी अंजोरा। तो आप मन बने रहो, देखत रहो, वहाँ के माहौल आप मन ल दिखाबो। देख ना किस प्रकार से जाए लगत हमन उलग भुलग के। अभी देख कैसे आत हुई दे। तो चलो आप मन ला सीधा अंजोरा में मिलता है। तो संगवारी हो, अभी पहुंच गए अपन मन अंजोरा और कुछ कुछ सामान ले हैं अभी, अभी बचे छे सेवफल वगैरह, केला वेला लेबो। और यहाँ का माहौल देखो संगवारी, देखो यहाँ के माहौल मस्त। यहाँ पे पूरा मेला लगे है, तो देख सकते हो संगवारी हो, पूरा फटाका वाला मन लगे है यहाँ पे, मेला जैसे माहौल है। कितना होइस? भीगे भीगे, भीगे भीगे, भीगे भीगे। चलो संगवारी हो, रात के बेरा हो गए, अउ अभी निकल गए अपन मन ह दिया बाती जलाए बर। गांव में जो मंदिर वगैरह है ना सब, तो पूरा मंदिर में अपन मन दिया जलाथन। मंदिर, स्कूल, शीतला और जितना भी देवी देवता है गांव के, सब ला बोल। सब में दिया जलाथन, आप मन देखत रहो। देखो किस प्रकार से माहौल रथे, दिया धर धर के जाथे सब। पहला मंदिर पहुंचने वाला है हनुमान जी के, जहाँ पे साकेत भैया और शुभम भैया भिड़े हुए हैं पूजा करे बर। तो आप मन से मिलाथन हमन। आओ बड़े भैया, पूजा हो गई आप मन के। इतना लीन है संगवारी हो पूजा में शुभम भाई ह। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली संगवारी। दिवाली। व्लॉगिंग के सिलसिला आगे बढ़ते हुए हमन मिल चुके हैं अखिलेश से और नोहर से, और ये मन बिल्कुल अपन दिया ल खतम कर डरे, एक ठो बचा है। एक ठो बचा है, मतलब पूरा गांव घूम चुके हैं, हम भी मन पूरा बचे। रज्जू के सेती पूरा लेट हो गए, पूरा लेट। संगवारी हो, जतना बेर के आओ, ततना बेर के दोष लगावत है, लेकिन चलो, हैप्पी बात ही है, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। चलो। पूरा सजे संगवारी हो, गली गली, घर घर है। हैप्पी दिवाली आप सब्बो झन ला। धर्मू भैया। संगवारी हो, आखिरी पहुंच गेन अपन मन शिवाजी महाराज कर, और दिया जलाबो, दिया छोड़बो, और फिर एक जगह अउ बच जही बड़े दादा घर, तो ओकर घर दे के फिर अपन घर चलबो, पूजा पाठ करबो, आप मन ल दिखाबो। और देवान भाई नवा कपड़ा पहिने से का बात है, पूजा हो गे? अरे दादा रे, फिर भी अतक जल्दी पहिन डरे। तो देखो संगवारी हो, ऐसे सजे हे हमर घर, अभी जाथन अंदर। का हो गे? हैप्पी दिवाली बाबा। दिया बाती जला के आगे ना, पूजा करे के बच गे, हम पूजा करके आत हन, फिर प्रसाद देबो तोला, हैं? आओ। आज ले संगवारी हो, हमन नवा घर में शिफ्ट हो गए, नाव दिखाथन आप मन ला कैसे लगत हे। चलो संगवारी हो, पूजा पाठ करथन अभी, आवाज झनकत हे, डबल डबल आही अभी। लक्ष्मी माता की जय। तो चलो संगवारी हो, वो घर जाथन, इहाँ के संपन्न हो पूजा। अब वो घर में अपन मन गैया मन के पूजा करबो, तेकर बाद फिर बांटे बर निकलबो प्रसाद, तेकर बाद फिर खाना वाना खाबो और लेट देबो। तो फिर चलथन आगे, कार्य निपटाथन। तो देख सकते हो संगवारी, रज्जू में रेडी हो चुके, पूरा भी है आरती वारती सजा के। आरती उतारौं। अभी गौ माता हमर गैया मन के पूरा आरती लेवत रज्जू ह। जर जही ना तो मुंह ह तब समझ आही तोला। अरे वो ऊपर से लगे हैं। ये गाय मन मुहिल देखत हे, खाए करे की। तो जल्दी आ, जल्दी। एती आ रे, एती। नहीं, एक कने। दुर्गा मैया की आरती उतारो। दीदी देख, कौन दी? अब भोंडुल के पारी। सबसे खतरनाक डेंजरस खिलाड़ी। आरती उतार। अब देखना, उधर पर क्या है। एते आओ तो पूजा करो हमारी। आओ, हाथ में इधर गुल दे। संगवारी हो, यहाँ पे लिखात हे शुभ लाभ। पूजा पाठ तो हो गे संपन्न, अभी फटाका फोड़थन एक ठन, अउ उही डाहन फिर तेकर बाद प्रसाद वरसाद छोड़े ल भी जाना हे अपन मन ला। अउ फोटो खिंचा तो से। मोर तन तो अपना खिंचा दे। खींचो। देख। हाँ गा। मोर सन कोन कोन फटाका फोड़हू रे? तुम्हार मुहाटी में फोड़हूँ मैं। खाओगे तो वो घर नहीं वो दे। दे, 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 फटाका दे। एक एक बार फोड़ा। वहाँ दरवाजा वरवाजा लगा दो। स्कैम हो गए। अरे ऊपर वाला है, मैं नीचे में कौन डाल रख दे रे, मोरे रहना आगे फटाका। फेंक, फेंक, फेंक। वहाँ, वहाँ, वहाँ। अब वो रहा, मैं फेंक बे, बाड़ी डाल बे। अरे, बाज गेस रे, अभी तो सेट्टी उड़ जाए रहतिस अभी। कहीं नहीं बाजती। तो प्रसाद धर के निकल गए हम, प्रसाद बांटे के। तो संगवारी, प्रसाद बांट के आ गए, अभी खाना खाथन। आज पहला खाना है हमार दिवाली के, यहाँ रही नवा घर में। संगवारी हो, आज का साग हे? वही आलू साग हे हमर घर, तो खाथन फिर मिलथन आप ला। चलो संगवारी हो, खाना पीना हो गया और कल ग्रहण लग गया, एकर वजह से कल तिहार नहीं मनाए। कल जुआर, सॉरी, आज रात का ना अपन गौरी गौरा देखे ल जाबो, तो ओकर वीडियो आप मन ला देखे ल मिलही, है ना। गौरी गौरा निकलही आज, मतलब जगही और ठंडा भी, ठंडा नहीं होए, ओला रखी, कल परसों ठंडा होही, तो आप मन ला देखे ल भी मिलही ओहा। तो चलो अभी मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ, ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन। आज के दिवाली आप ला कैसे लगिस हे कमेंट करके भी बिल्कुल बताओ, और हैप्पी दिवाली एक बार अउ। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।